Kripa Manglani, मां तव्हांखे हिकु चालाक गिदड़ जी अखाणी ॿुधाईंदसि। चालाक गिदड़। हिकु गिदड़ खाधे जी ॻोल्हा में सॼी राति रुलियो, पर उनखे कुझु बि हथु न लॻो। सुबुह जो जीअं नाउमीद थी पंहिंजे घर ॾांहुं मोटियो, तीअं उनखे हिकु कांउ ॾिसण आयो, जंहिंजे वात में लोले जो टुकुर हो। गिदड़ दिल में ख़्यालु कयो त चालाकी करे कांव खां इहो लोले जो टुकुर पुरे वठां। तंहिं करे इन कांव खे पॼाए चयो, तूं तो ॾाढो सुहिणो आहीं, तुंहिंजा पर कहिड़ा चमकेदार आहिनि, तूं ज़रूरु सुठो राग ॻाईंदे हूंदे। महिरबानी करे मूंखे पंहिंजे राग जो मज़ो न वठाए त मूं हिकु कांव कुंड में भरिजी जहिड़ो वात खोले कांव कांव करणु लॻो, तहिड़ो वात वारो लोले जो टुकुर अची पट ते किरियो। गिदड़ लोलो खाईंदो ख़ुशि थींदो हलियो वियो। नसीहत कूड़ी सारा ते कॾहिं बि पटिजणु न खपे। जय झूलेलाल।